सोच समझ के बात करे कर, मोर बहिनी हो मन। हाँ जी, चल ना जी, सब अपन अपन दाई घर चल दिस 2 दिन पहिली राखी बर। हाँ, त मोला लेके नहीं जात हस ना। तोर कछु काम हे उहाँ का? 2 दिन पहिली ले जहाँ कहत हस। कछु काम रही तभे लेके जाबे कहत हस। आने मन जात देखबे 2-3 दिन पहिली ले चल दे हे भाई। कोन कोन 2-3 दिन पहिली ले चल दे हे? ए दे दीदी हे, ए दे। अरे, एला तो अभी खेत जात देखे हँव मैं हा। वो सामने वाली दीदी चल दे हे जी। ओकर लइका के तबीयत खराब हे, तेकर पाके हॉस्पिटल ले गिस हे। 3 दिन पहिली चल दे हे। हाँ, तो आज नहीं गिस तो कल तो जा सकत हो मन। त तोला जरूरी छे का, ओमन जही त तहूँ जाबे 2 दिन पहिली ले? हाँ, ओमन करही तसनेच करिहाँ महूँ हा। त चल, त एक झन त खेत गे छे, चल, चल मोर संग खेत में चल। मैं नहीं जाऊँ, मोला घाम में चक्कर मारथे। हाँ, त कुछु नहीं हो ना, चक्कर आ जाही त एक झन तो हॉस्पिटल गे छे, तोला हॉस्पिटलो लेके चल रहा। भाई का जा, तोर काम हे तेला कर लेबे। हेलो, हाँ भैया, तुम्हार घर के ह 2 दिन पहिली ले चल दे हे का ओकर मइके? अई चल दे हे। ये बगल वाली भौजी, उहू चल दे हे। अरे, हमार घर के हमर जान खावत हे, महूँ ल 2 दिन पहिली ले ओमन चल दे हे कहिके। हाँ, हम फेंक दे हँव महूँ, हम एक झन खेत गे हे, एक झन हॉस्पिटल गे हे कहिके। अरे, सुन, सुन। अभी चल, मोला मोर दाई घर छोड़ के आबे तैं हा। मोला भोरहा म रखे रहे, एक झन खेत गे हे अउ एक झन हॉस्पिटल गे हे कहत हे। अभी चल, मैं नहीं जाना, मोला छोड़ के आबे तैं हा। अरे त कम से कम मोर बात ला तो सुन तैं हा। ना मैं तोर बात सुना, ना 1 मिनट यहाँ रुका, चल मोला छोड़ के आबे तैं हा। एके ठक खेत अउ बाँचे जी बूता करे बर, ओ खेत म खातू छींच पाहा ना, तेकर बाद तो ले चल दहा। त उहाँ ला के छींच लेबे ना, 2-4 दिन म का हो जाही? 2-4 दिन के बात नो हे जी, खेत के बूता हो जाए रही ना, त आराम से उहाँ 2-4 दिन रुकत बन जाही कहत हँव, नहीं तो हड़बड़ी म फेर आए बर लागही, नहीं जानत हस। हाँ जी, चल ना जी, मोर जम्मे बहिनी मन चल दे, बढ़िया बढ़िया साड़ी ल ओमन पहिली छांट लिही। ओकरे पाके तैं फटफट आथस उहाँ जाए बर। हाँ, चल। तोर साड़ी ला ज्यादा जरूरी मोर धान हरे, धान ला होन तो दे तैं हा, ओकर सही म 10-10 ठन साड़ी ले दहा तोर बर। हाँ ले ठीक हे, जा तोर खेत के बूता जम्मे ल करवा ले, अउ तोर कपड़ा वाला जोर दहा, तेकर ले एके संग जाबो। ले ठीक हे। जम्मे साड़ी ल छांट लेही ना ओमन। अउ सुन, कुछु भी गड़बड़ करे ना त फिर तैं सोच लेबे। गड़बड़ नहीं होय जी, तैं चिंता झिन कर, मैं आत हँव जल्दी जल्दी खेत ले। हाँ ले जा। जल्दी जल्दी ओकरो कपड़ा मन ला जोर ले रहिथँव, खेत ला ताते छही। अइसे कर ले ना, पानी घलोक नहीं पियन देवँव, सीधा जाएच बर कहिहूँ। हे भगवान, कछु तो चमत्कार कर। आज हर ओती जल्दी लेके जहाँ कहत हे 2 दिन पहिली ले, अब मोर जाए के मन नहीं हे भगवान, कछु चमत्कार कर दे जेमा मोला जल्दी जाए झिन लागे। ओई दिन भले जहाँ ते चल जही, देख तोरे छात में भगवान। ये आ गे जी। चलो मैं सामान पैक कर डारे। मोर कइसे तबीयत खराब लागत हे जी, गोड़ हाथ भारी पिरात हे घाम के वजह से, कहूँ कस लागत हे। ए ले जी, ए हाथ पैर मुड़ पीरा सब हगरी उतरी सबके दवाई हे। धरे ले। मैं पानी लेके आत हँव। ये तो मोला गोली जबरदस्ती खवा देही कहूँ कस लागत हे। ए ले। ए ले पानी। छोड़ दीस जी। अच्छा, यहाँ मैं आया ना तो सब छोड़ दीस ना। छोड़ दीस? हाँ, छोड़ दीस। हाँ ले, ठीक हे, देता। चल जी, अब ठीक हो गे तो जल्दी बेरा होत हे जाए बर। चल, चल। आने कपड़ा पहिन लेवँव त। ना, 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 अच्छा दिखत हे इस कपड़ा, चल। अउ दरवाजा वाला दे के आत हँव तीर मैं। ना, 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 मैं दे रहा हूँ, ये धर, धर। चल, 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 मैं दे के आत हूँ। ए, मोला भुला गे रहे। हेलो। ए, मोर जगह गाड़ी घलो हे। अब ए हर बेर करत हे। हाँ जी, चल ना जी, अब तैं हर बेर करत हस, अउ चाबी ल घलो धर लेबे। भई गे जी, नइ जाना, आफत आथे। काय आफत आथे जी? आंधी तूफान कछु आ जाही, तोला आज लेगिहा मतलब लेगिहा। महूँ जाहाँ, अइसे बात नइ हे। तोर आंधी तूफान ले बढ़ के ज्वालामुखी भूकंप आथे, भूकंप। सही सही ल का निपोर, कतका झिन देखत हे अभी। तोर बहिनी मन आथे, वहू आधी तो अभी। अब नइ जाओं मैं, है ना, मेटुक मन तो मेट दिसे। मोर बहिनी मन आफत हे, ज्वालामुखी, भूकंप हे। तोर बहिनी मन नो हे बम। मोर बहिनी मन के बारे में उल्टा पुल्टा मत कहे कर, समझ गे? बम नहीं कहत हँव, फटाका कहत हँव। का कहे? सोच समझ के बात करे कर, मोर बहिनी हो मन। भई ओती गोठ ला छोड़, चल जाबो। नइ जावँव, अब नइ जात बनाय। अते फोन ला, मैं रील देखिहाँ। ओती हवय। जेमा तक निपोर काकर फोने चात रही। हेलो दाऊ, ते कहे कहे रहे तसने कहे हरे, अउ रक्षाबंधन हमन आबो या तो नइ आवन। कोने जी, मैं तोला जानबेच नइ करत हँव, रॉन्ग नंबर होही। कोई बात नहीं, आखिर इंसाने से तो गलती होथे। वाह, गऊ की नइ ठगत हँव जी, तोर सही समझदार कोई नइ हे हमर घर म, कोई नइ हे तोर सही समझदारी वाली। हाँ, तो चल राखी दुकान जाबो, चांदी के दू ठा ले देबे है। चल। अब मोर सही बेवकूफ कोई नइ हे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आशा हे आप मन ला वीडियो हमन के अच्छा लगिस होही। अउ वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दहा अउ कमेंट करके बताहा संगवारी हो कोन मेर अच्छा लगे तेला। अउ संगवारी हो, सब्बो झिन ला रक्षाबंधन के गाड़ा गाड़ा बधाई हो, मतलब मिठाई हो। चला संगवारी हो, फिर मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार। जय छत्तीसगढ़।